कि हमको तो बीड़ी ने लूटा। वाह बोले आप। कि हमको तो बीड़ी ने लूटा, सिगरेट में कहाँ दम था। हमको तो बीड़ी ने लूटा, सिगरेट में कहाँ दम था। अरे हमारी कश्ती भी वहीं डूबी जहाँ दारू का ड्रम था। आप एक गाना सुने हो कि जोत से जोत जलाते चलो। क्या बात। और प्रेम की गंगा बहाते चलो। और यही गाना ला जी, का नाम है काका आपके? ये सामने, नहीं, तोला, तोला कहत हों जी, रामधारी, एला, एला, हाँ। हाँ, पीलालाल झारिया। हाँ भैया, झारिया भैया, तोर हाथ गोड़ जोड़त हूँ। तो का है, यही गाना ला मैं लिखते हूँ, तो कैसे लिखते हूँ, है ना? अच्छा लिखूँ तबे ताली बजाहा, नहीं तो ताली बजाहा। बिल्कुल, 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 बिल्कुल। हमर हास्य व्यंग के कवि जब यही गाना लिखथे त कैसे होथे? स्वागत। कि बीड़ी से बीड़ी जलाते चलो। ये बोचके टाइप के ताली मत बजा। कि बीड़ी से बीड़ी जलाते चलो, माचिस का खर्चा बचाते। और राह में मिल जाए ठूठी बीड़ी। ये नहीं करना है, अच्छा लगे ताली बजाना है। कि राह में मिल जाए ठूठी बीड़ी, पीलाराज जी। जी, जी, जी। और नजरें बचा के उठा।